तो भाई लोग और उनकर बहन लोग कैसन बानी आप सब। पठान के बाद जॉन अब्राहम एक बार फिर एक्शन फिल्म के साथ बड़े पर्दे पर आ रहल बन। ई बार उनकर साथ सरवरी भी बाड़ी जो पहले 2024 में शानदार प्रदर्शन कर चुकल बाड़ी मुंजा और महाराजा फिल्म में। निखिल आडवाणी के वेदा के टीजर और ट्रेलर हमार ध्यान खींचले रहे और सीबीएफसी के चलते फिल्म सुर्खियां भी बटोरले रहे। अब आखिरकार फिल्म स्त्री 2 खेल खेल के साथे रिलीज हो गई बा। तब क्या वेदा रउआ के समय या पैसा के काबिल बा? नीचे हमारा जानल जाओ। फिल्म के फर्स्ट हाफ बढ़िया बा। उछलती कूदती लोगन के घूमती वेदा के जिंदगी में आप एंट्री लेत बानी, लेकिन ये कहानी जल्दी बहुत रियल और डार्क हो जाती है। सेकेंड हाफ में भी कहानी के कस के रखे के कोशिश कईल गई बा, हालांकि एकर क्लाइमेक्स थोड़ा बिखरल बिखरल बा। मेजर अभिमन्यु वेदा प्रधान जितेंद्र प्रताप सिंह के बीच चले वाली खूनी जंग जरूर रहूंगा कि आप आपस में जोड़े और बांधे रखें। फिल्म के राजस्थान के बाड़मेर में रहे वाली वेदा बरवा जिंदगी के आगे बढ़े के सपना देखेली, लेकिन गांव के दबंग और काम के बार बार रुकावट डालेला। इलाका के स्वयं शंभु प्रधान जितेंद्र प्रताप सिंह बाणे आ ओकर परिवार जात पात के नाम पर लोगन पर तरह तरह के अत्याचार करेला। जॉन अब्राहम मेजर अभिमन्यु के रोल में काम कमाल के कैले बाणे। जान के नाम होके एक्शन ना होके ई संभव नहीं है, ई तो हो ही ना सके। उनका एक्शन स्टंट गजब के बा भाई। फिल्म में जान रउआ के इमोशनल कर देले बाणे। सरवरी वेदा के किरदार के बढ़िया से निभावले बाड़ी। वेदा के आखिर के आग आ ओकर मन के हलचल के सरवरी बखूबी पर्दा पर उतरले बाड़ी। जितेंद्र प्रताप सिंह के किरदार में अभिषेक बनर्जी बहुत बढ़िया लागत बाड़न। अबे हालिया में आप स्त्री 2 में उनके गुदगुदावत देख ले हो। आए में ओकरी बिल्कुल विपरीत एकदम ब्रूटल विलेन के रोल निभैले बाड़न। एगो किरदार जौन देख के रउआ के मन करेला थप्पड़े थप्पड़ जड़ दी ओकरा के उबा प्रधान के भाई। यह बतावता कि एक्टर क्षितिज चौहान अपने किरदार के कितना बढ़िया से निभौले बालन। वो एगो क्रूर लड़का बनल बा जौन अपने छोटा सोच के पल भर भी कॉम्प्रोमाइज नहीं के कर सकत। वो इतना एमें अपनी छोटा सोच खाती दूसरे के प्रताड़ित करत नजर आई है कि आपके लागी कि 2-4 चक्कर तक ठोकिए थी। बॉक्सिंग सीखे की चाहत में वेदा के मुलाकात भारतीय सेना के मेजर रह चुकल अभिमन्यु से होता, जो लोगन के कॉलेज में नया बॉक्सिंग कोच बने और अपने विद्रोह प्रवृत्ति के कारण कर कोर्ट मार्शल हो चुकल। अपनी पत्नी के आतंकवादियों के हाथ से खो चुकल बाड़े और एमे इनकर पत्नी के रोज तमन्ना भाटिया निभौले बाड़े। अपनी पत्नी के आखिरी वादा निभावे खातिर ये एमे वेदा के सपोर्ट करेले कि भाई एक उच्च जात के लड़किनी से प्यार करे लगेला। ओकर भेद खुल जइले के बाद प्रधान आ गांव के दबंग वेदा के पूरा परिवार के सजा देवे के चाहत बा। अपनी आंखन के सामने भाई के दर्दनाक मौत देख के इनकरी भीतर भीतर टूट जाली, लेकिन अभिमन्यु के साथ मिलला पर गलत के खिलाफ जंग लड़े के फैसला करेली। अन्याय के खिलाफ वेदा की लड़ाई के अंजाम का होला ई तरह के सिनेमा घर में जाके सिनेमा देखे के पड़ी। वेदा मूवी के डायरेक्टर निखिल आडवाणी एक बहुत ही संवेदनशील मुद्दा के प्रभावी ढंग से पर्दा पर उतरले के कोशिश कैले बाड़न। हालांकि कई ठो जगह पर फिल्म स्क्रीन प्ले डगमगा जाले, जैसे वो पूरा तरह से सफल ना हो पावेला। फिल्म के शुरुआत बहुत जोरदार तरीका से होला भाई। पूरा के पूरा कंटेंट पे फोकस कैल गई बा। तनियो मनियो में टाइम पास नहीं के। वो इंटरवल के बाद फिल्म के उम्मीद जगावे वाला बात बा, लेकिन फिल्म के क्लाइमेक्स उतना दमदार ना बनल बा। लास्ट में एगो फाइटिंग सीन बा जौन की कोर्ट में होता है आ कोर्ट में एको पुलिस नहीं कसन, मतलब कुछ एकरे बावजूद भी आप पिक्चर के देख सकिले काहे से हमें संवेदनशील विषय पर बनल फिल्म आप सबके आपस में जोड़ के राखी। टाइटल रोल वेदा में सरवरी के बढ़िया काम कैले बड़ी। उ लोगन के बताई कि उनकरा के काफी संभावना बा। जॉन अब्राहम हमेशा की तरह एक्शन सीन में खूब जमल बाड़न। उनकर एक्टिंग भी ठीक बा। आशीष विद्यार्थी समेत बाकी कलाकार लोग भी अच्छा काम कैले बाड़न। विलेन के रोल में अभिषेक बनर्जी के दमदार एकदम झकास रोल में बाड़े। फिल्म के कैमरामैन वर्कर और बैकग्राउंड तो एकदम एक नंबर भाई, जबकि म्यूजिक कुछ खास नहीं खे हमें, लेकिन मूवी फैमिलियर आ फ्रेंडली बा।
तो आप सभी परिवार के साथे देख सकीला। अगर रहुआ स्वतंत्रता दिवस के वीकेंड पे कोनो एक्शन फिल्म देखे के चाहत बानी तो आप वेदा के आप राउर पसंद हो सकेला। अगर मूवी में स्टार के बात कल जाओ तो मैं 5 में से हम 2.5 स्टार मतलब 1.5 गो दे। काहे से मूवी में कोनो बहुत आउटडेटेड बा और एवरेज फिल्म। कोनो कोनो सीन तो ऐसा बा के देखले के बाद लागता कि बस 90s के सीन ला दिल गई बा, क्योंकि हीरो के 50 गो गोली लागता तो अपन 20 गो डायलॉग दिए के मरता। ऐसा ऐसा सीन बा भाई लोग। तो बस कैसा लागल हमार रिव्यू आप सब अपनी कमेंट में बताएं। प्रणाम।